संगी हो, जब तक वीडियो ला पूरा नहीं देखे तब तक मजा नहीं आए, तो अगर मजा लेना चाहत हा तो वीडियो ला पूरा देखा। अउ जल्दी से वीडियो ला लाइक कर देवा। हाँ। अउ जे मन हा गर्मी घानी पसीनेन पसीनेन माखा नहीं, ते मन हमर चैनल ला सब्सक्राइब करा। अच्छू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी। अच्छू अउ बच्चू के जोड़ी। चला आवा, सस्ता होगे, सस्ता होगे, सस्ता होगे, सस्ता होगे। मात्र 150 रुपया किलो होगे। मुर्गा खाओ, गर्मी भगाओ। ये रेंगे रहा, रेंगे रहा, रेंगे रहा ना। ये गर्मी सीजन के नौतप्पा मा एकदम सस्ता रेट पर बेचत हन मुर्गा ला। त जल्दी करा, जल्दी करा, जल्दी करा ना। ये गर्मी मा कछु साग ह सुहात नहीं होही ता। अच्छू बच्चू के मुर्गा दुकान मा आवा अउ 150 रुपया किलो मा एक एक किलो मुर्गा ला लेके जावा। हमर इहाँ के मुर्गा एकदम बड़े पोल्ट्री फार्म के, जसना पीस मांगिहा तसना मिलही। गुदा, हाड़ा, कलेजा, अउ साथ ही साथ चारा धर्री अउ लेग पीस फ्री। चल रे बालू चाचा, जल्दी छानी ले उतर अउ भका भका के कुकरा मन ला मारत जा। अबे बच्चू भैया, ये कुकरा मन ला मैं नहीं सका मारे, साले मन ह आँखी कान ला ठुनक देथे। ओए अच्छू बच्चू, तू मन कब ले कुकरा दुकान खोल डारा? अरे आजेच खोले हन गा। अउ बता के किलो लेगबे मुर्गा, कतका कन तौला? ओए अच्छू, मोला मुर्गा नहीं लेगना है, मैं खाली मुर्गा के छाली पोटी बस लेहे आ रहे। अभी कहाँ छाली पोटी पाबे? तोला छाली पोटी लेगना रही त संझा के आबे। ओए एकोच कनिक नहीं का, होही त दे देवा ना थोक थाक दिट्टी मिट्टी। महुआ के संग म चखना मारिहा कहिके सोचत रहे। अरे नहीं है यार, अभी तो बोहनी तक नहीं होहे। ले संझा के आबे शाम के। ले चल ठीक है, ता संझा के आहा, मोर बर बचा के रखिहा, कोनो ला देहे मत रहिहा। हाँ ले ना, ठीक है। हाँ बता गा बाबा, का लेबे? अरे मोला 5 किलो मुर्गा चाहिए रहिस यार, मोर घर म ना मेहमान आए हे। ओ ठीक है, ठीक है, त खड़ी लेगबे कि कटिंग गा? खड़ी लेगिहा बाबू हो। हाँ वो तीन ठा ना 5 किलो हो जाही। ए बारूद, चल निकाल के दे रे। हाँ हाँ निकालत हँव, तुमन पैसा वाला काटा। कतका रुपया के होइस गा मोर मुर्गा हा? तोर मुर्गा हा 150 रुपया के हिसाब म 750 रुपया के बनत बबा। ले लेकिन तैं हा खड़ी लेगत हस ना त 700 रुपया देबे। हाँ हाँ ये लेवा। हाँ ले चल ठीक है बबा। चल बाबू धर रे। बे बारूद, चल करिया काका फोन लगा। अउ ये जगह के जतका खड़ी मुर्गा मन खतम होगे, मुर्गा मंगाइस कहिके कही ओला। हाँ ठीक है। हेलो काका, काय करत हस? हाँ बारूद, ये दे कुकरी मन ला देखत बैठे हँव बे। अरे भाई बारूद, हमन के फार्म म ना एक ठा कुकुर ह पेल दे रहिसे। एक ठा कुकरी ला जूठा करके छोड़ दिस अउ एक ठा कुकरी ला हटक के ले गे। त साला करिया तैं काय करत रहे? अबे पादो, मैं ना रेस टीप खेलत रहे रे, रेस टीप। ओतके बेरा ना धर के ले गे। त भोसड़ी के करिया, तोला रेस टीप खेले बर राखे हन ओकरा। त साले हो खाली खाली काय करबो बे? असकट लागिस त थोकन रेस टीप खेल देहेन का। चल बे साले करिया, भाई के बहस मत कर। अउ जल्दी 10 किलो खड़ी मुर्गा लेके आए कर, खतम होगे हे। हाँ बे साला हो, तुमन अस्ते पचर पहिया बलात रथा। कभू 5 किलो मुर्गा ले आ, कभू 10 किलो मुर्गा ले आ, एके घा मंगा ले करा ना। महू ला आए जाए म खिक लाग जाथे। एते मुर्गा अंगत ला देखा कि तुमन अंगत के लाना ले जाना ला। साले करिया, भाषा बंद कर अउ जल्दी मुर्गा लेके आ। हाँ हो बे, लेके आत हँव। पादो। कंसाय होगे बे काका? मैं हा मुर्गा ला लेके अच्छू बच्चू मन करा जात हँव भाई रे। दुकान हा अब्बड़ चलत हे कहत हे, माला माल हो जाबो आज। तैं हा फारम ले अंते कोती मत जाबे भाई। मैं हा मुर्गा ला तुरंत पहुंचा के आवत हँव। हाँ हो बे काका जा, लेकिन झन जल्दी अंसाबे। मुनसुरा ए कुकरी मन अनसत्ती दंसर लागथे। साले मन ह मुंह कान ला थुनसुनक देथे। हाँ हाँ, तैं टेंशन मत ले, मैं तुरंत आत हँव। ये दे कुकरा मन ला ले आ रे बच्चू। ठीक, कतका कन ला लास रे? ए हा 10 किलो हे, 10 किलो। ठीक, जा तैं फारम म कुकरा मन ला देखबे। साला हो, मैं तुमन के वही बुता करत रहा। आय बर कहे त आय, अब जा कहत हस। त साले करिया, अउ का करबे तैं ए जगह, जा देखबे फारम ला। मैं नहीं जावाँ। महू वही कर रहिहाँ, तुमन के संग म कुकरी बेचे लागिहाँ। अबे काका भैया भइगे, तैं ह जा रे का ले। कतका घाम करत हे अउ नौतप्पा चलत हे। अउ अउ ऊपर से एक तो तैं करिया हवस। मोर सही सादा रहतेस तिहू नहीं। प्रकाश के अवशोषण होही ना तोर ऊपर, त पूरा झुरा जाबे घाम म तैं हा। तहाँ तोला टट्टी उल्टी हो जाही, ओके बाद तोला ए जगह मत रही कहत हन। बे बारूद, टट्टी उल्टी सका जाही, लेकिन फार्म के खुशबू नहीं सकाए। पोल्ट्री फार्म के चारों ओर ना पूरा कहर महर हो जात हे। कोनो कुकरी एती ले पच ले मारत हे, त कोनो ओती ले पिचिरिक ले करत हे। पूरा गोड़ हाथ म सना जात हे। देख तो एती मोर जूता ला सफ्फा सना गे हे। जेती जात हे तेती के आदमी मन कहत हे, "कुकरी फार्म ले आस का रे?" कके। अबे साले करिया, ये तो सीजन हे रे। आदमी मन गर्मी म तो मुर्गी साग ला जादा खाथे। अंडा ला तो कोनो बिसाबे नहीं करे, घोला जाथे कहिके। यार बच्चू, तभो नहीं सका मैं फार्म में रहे। साला करिया, बढ़िया सुख के बूता मिले हे, तेला करे नहीं सकत हस। साला सुख के बूता हे। उसने तो जाना तई रबे ओकरा। उल्टे करा ले मारे यहाँ जगह। फेर ए दे, तैं समझत नहीं हस बे करिया। तैं ह बढ़िया कुकरी मन के देखभाल करे जानथस ना रे। तोर सही कुकरी मन के देखभाल करने वाला कोई नहीं है। अभी तक जतका भी ग्राहक आए ना कुकरी बिसाए, ते मन ना पादो अउ तोर भारी तारीफ करत रहिसे। हैं? हमन के का तारीफ करत रहिसे बे बच्चू? अबे करिया, लेवार मन ह कहत रहिसे कि तुमन के कुकरी ह एकदम मस्त साफ सुथरा हवे। कुकरी मन के गोड़, हाथ, चोंच, पाँख, डेना, पखौरी, कहूँ कोती गू गर्दा नइ चटके हे कहत रहिसे। एकदम मस्त फ्रेश हे कहत रहिसे हमन के कुकरा मन ला। हैं? सही म का बे बच्चू? हाहो बे करिया, हाहो। हैं? उसने त मैं अउ ओ कुकरी मन ला मस्त साफ करके रखिया, जेकर से आदमी मन हमीच मन के दुकान में अउ कुकरी बिसाए। हाँ ले चल त जा, अब तैं ह फार्म में कुकरी मन के देख रेख करबे। लेवन त अब 100 रुपया देवा बे। साले करिया, 100 रुपया काय करबे? अभीचे बोहनी होइसे कांख पात के। या, देवन त यार, ओत्ता कन काम करत हन, कपड़ा लत्ता ठीक हो गे हे, साबुन सोडा लेहे बर लागी, कपड़ा मन ठीक हो गे हे, गोहन गोहन महकत हे। अउ साथ में ओकरा खाली बैठे रहे, राजश्री चबाबे नहीं त मजा नहीं आए। देवा भाई, 100 रुपया देवा। हमू मन ह राजश्री खात खात कुकरी मन के संग में पच पिच मारत रहबो एती ओती। हाँ ले जा, दाल वाला दुकान में 100 रुपया के उधारी बिसा लेबे हमन के नाम में। हाँ, हाँ, लेवा, ठीक है, त जात हा। आँखी के काजल म ओ टूरी बिबिट कारी हे ना, आँखी के काजल म ओ टूरी बिबिट कारी हे ना। मोर मखना सोल्हा गे ओ, एसो के गरमी मा। हाँ, आँखी के काजल म ओ टूरी बिटबिट कारी हे ना। हाँ, आँखी के काजल म ओ टूरी बिटबिट कारी हे ना। मोर मखना सोल्हा गे ओ, एसो के गरमी मा। साला कक्का करिया, मैं गाथंव तसने गाना, ते काबर गाथस बे? तहूँ अपन मन से बना के गा ना गाना ला। चुप साला दार वाला, तोर दुकान आत रहे, गाना ला सुन डारे त गा दे, त ओमा का होगे? सामान लिहा त काहत रहे, लेकिन तोर करा ग्राहक मन ला बात करे के एको कनिक तमीज नहीं है। भाई के जात हा, तोर दुकान में नहीं लेवा सामान। अब बाबा, मैं तो तोर जगह मजाक करत हंव, बता ना का लेबे तेला। हाँ साला, असने कस्टमर करा कोन दुकान वाला मजाक करथे? अभीचे मैं सीरियस होके तोर दुकान के किचिक क्रिया कर देते ता। रात भर में तोर दुकान के जतका सामान हे, सर के फेंका जातिस त कैसे करते? अरे कक्का करिया, उच्चिस बात है, मोर दुकान के किचिक क्रिया कर देबे। मत कर भाई किचिक क्रिया, आखिर में मोर दुकान के सामान मन खराब होही त काकर जगह बिसाहा तुमन हा? हाँ ले चल त भाई गे, अच्चू बच्चू के नाम मा 100 रुपया के सामान दे मोला। हाँ भाई काका देत हा। पादो, ए भाई पादो। ब्रुम सुन, ब्रुम सुन, ब्रुम सुन। बस साले पादो, कुकरा बने हस साला, कुकरी के संग में सुते हस। ब्रुम सुन, ब्रुम सुन, ब्रुम सुन। बस साला कुकरी में चिपका के मार दे, उठ बे। कोन सोना बे, कोन सोना रे? साला हो जन सरवात कन साबा हा। साला पीछू ला काबर देखत हस, आगू ला देख, तोर बाबा खड़े हे। कंसा हो गे बे काका, उन सुतन देन से ना। अरे भाई पादो, जतका कुकरी लेवाल ग्राहक मन हे ना, तोर अउ मोर फुल तारीफ करत हे, फुल। अच्चू बच्चू मन बतात रहिसे, हमन के कुकरा मन मस्त एकदम फ्रेश हे कहत रहिसे। लेंसेकिन तो हमन कोन सुकरा मन ला अनसाफ करबे नी करन, उन सुसने धर के लेंसेक जाथन। हाँ हो, लेकिन अब हमन ह अउ कुकरा ला साफ करके बेचबो भाई रे, जेकर से आदमी मन ह हमन के फुल तारीफ करे। हंसाहो बे काका, तैं अनसही कन साहत हस। हाँ, त ये दे मैं हा दाल वाला के दुकान ले 50 रुपया के अंडा वाला शैम्पू लेके आए हंव। चल, एमा मस्त रगड़ रगड़ के धोबो। तहाँ कुकरा मन के पाँख ह एकदम मस्त सादा दिखही, चमकही। अउ एको कनिक महके भी नहीं। हंसाव बे काका, तैं सही कंसाहत हस। हाँ, त जा तैं हा पाइप ला फिट करके बोर ला चालू कर देबे। आज एमन ला शैम्पू लगा के पूरा खलबल नहवा दिया जाही। जा जल्दी तैं हा बोर ला चालू कर। हंसाव काका, ठीक हे। बने चलत बे अच्छू कुकरी के धंधा हा। आज पहला दिन हे अउ देख ना, 2 घंटा म 20 किलो बेच डालेन। हव, हव, तैं सही कहे, असने हमन के धंधा चलत रही त मुकेश अंबानी ल पीछे छोड़ देबो। अच्छू भैया, करिया काका ला फोन लगा के अउ कुकरा मंगा लेवा का? ओए अच्छू बच्चू, अब तो होगिस होही छाली पोती मोर बा। दे दो 20 रुपया के महू ला, अब मोरो डौकी देखाथे नी मारिहा कहिके। अरे यार, अभी तो हमन खाली 25 किलो कटी मुर्गा बस बेचे हन, त ओतकेच म छाली पोती 20 रुपया के कहाँ होही? हमन के मुर्गा ह ना खड़ी जादा बेचाथे, तेकरे नाम से नहीं होय छाली पोती हा। तोला तो कहे रहेन संझा के आबे कके, लेकिन तैं तो 12 नी बजे तेमा ल आगे हस। ओए, तुमन का जानिहा कि मोर डौकी ह कतका फिफियाथे मुर्गा खात तेला। तोर डौकी ह ओतेक ताय के फिफियाथे त कटी मुर्गा ले जा ना, छाली पोती काबर अगोरत हस? ओए बारूद, कटिंग मुर्गा लेगे के पुरती पैसा नी हे। कटिंग मुर्गा ला लेके जहाँ त मोर बा महुआ बिसाए बा पैसा खंग जही। ओकरे बा तो छाली पोती लेगिहा कहिके आए हंव। लेकिन अभी तो छाली पोती नी पास गा, संझा के पाबे। ओए लेवा ठीक हे, कोई बात नी हे, संझा के तुमन मोला फोन लगा के बलाहा, भुलाहा झन। बेटा अच्छू बच्चू, बढ़िया कुकरा के दुकान खोले हा, कइसे चलत धंधा हा? आजेच तो खोले हन गा मुनीम दुकान ला, चलत हे बढ़िया तुही मन के कृपा से। पूरा नौटप्पा सीजन में मुर्गा ला खाली कर देबो कके सोचत हन। ठीक हे, ठीक हे, लगे रहा। आज ग्राम पंचायत के जतका सदस्य मन ना ग्राम पंचायत में पिकनिक मनात हन, त तुमन जगह ले 20 किलो कटिंग मुर्गा लेगबो कहिके आए हन। अरे ठीक तो हे, लेग जावन त यार, लेग जावा, जादा कन लेगिहा त हमू मन ह कम लगा देबो। बेटा बच्चू, लेकिन तुमन के पिंजरा म तो खाली एक एक ठा मुर्गा दिखत हे, अउ तो नी ए कस लागत हे। अरे हमन के फार्म म हवे न गा बड़ अकन मुर्गा, अभीचे मंगा देबो, ओमा का हे, लेगिहा त। ओतका कन तो हमन करा टाइम नी हे, हमन ला जाके अउ कछु कछु के तैयारी करे लागही। ले न गा, हमन मुर्गा ला काट कुटी के तुंहर घर पहुंचा देबो। आओ, उसना त ठीक हे। ए लो पैसा, अउ जल्दी पहुंचा दिहा मुर्गा ला। हाँ, हाँ, ले ठीक हे, टेंशन मत ले, जल्दी पहुंच जाही। लेवा त ठीक हे, हमन जात हन। ओए अच्छू बच्चू, जल्दी करिया काका ला फोन लगावा। अउ जल्दी काटा 20 किलो मुर्गा ला, 20 किलो मुर्गा कटही त मोला संझा तक अगोरे बर नी लागे छाली पोती के लिए। हाँ, हाँ, त ठीक कहत हस, रुक करा। लगात हंव फोन करिया काका ला, मुर्गा लेके बलात हन। एती आ तो रे बारूद, फोन लगा करिया काका ला। हेलो करिया काका, बहुत बड़े ऑर्डर आहे कि जल्दी 20 किलो मुर्गा लेके आ। अबे बारूद, जतका मुर्गा भाग गे बे। हाँ? का कहिथे रे बारूद साले करिया, ओकर आवाज समझ नी मिलत हे। काय कहत हस बे करिया, ठीक से बोल रे, सुनात नी हे। अबे अच्छू बच्चू, जतका मुर्गा मन पोल्ट्री फार्म ले भाग गे रे। का कहे करिया, मुर्गा भाग गे? आओ बे अच्छू बच्चू, जतका मुर्गा भाग गे रे। ओमन काय भागही बे साले करिया, लोधलोधा पड़े रहिस ते मन ह। अबे अच्छू, तैं का जानबे रे? तुमन ह कहत रहा ना कि आदमी मन हमन के मुर्गा ला मस्त फ्रेश हे कहिके तारीफ करत रहिसे। हाँ, त का होगे? हाँ, त मैं अउ कुकरा मन ला फ्रेश करे बा दाल वाला के दुकान ले शैम्पू लेके आए रहें। मस्त चमकही, फ्रेश दिखही कहिके ओमन ला खलबल नहवाए। अउ जइसे ही मैं कुकरा मन ला नहवाए, ओकर बाद ओमन ह जतका अधमरहा होगे बे। त साले करिया, तोला कुकरा मन ला नहवाए कोन कहिसे बे? तैं ह एको दिन नहाए होबे गधा शैम्पू म? साला कुकरा मन ला नहवाए आए हस। तबे काका, वो तो ठीक हे, लेकिन तो नहवाए के बाद कुकरा मन अल्लर हो गइस, त भागिस कइसे? हाँ? ओमन अल्लर होइस ना, त पादो मैं सब कुकरा ला ग्लूकोज के पानी पियाएन, ग्लूकोज के। हाँ? त ग्लूकोज पिए के 5 मिनट बाद कुकरा मन के मत का ताकत आगे। ओमन ह एक एक पैर में टेंट खड़े होगे। तेकर ले हमन लत्ती चाबिस, अउ जाली ला चीर चार के भाग गे बे। अउ पादू बिचारा लत्ती चाबे हे, अकबकाय बइठे हे ओहा। अबे साले करिया, एक एक गिलास ग्लूकोज तुमन पिए नी सका, तहाँ तुमन ह कुकरी ला भक्का भक पीटता। साला करिया, जतका कुकरा ला भगवा के सफा कर्जा म बोर दे हमन ला तैं हा। हाँ, जतका कुकरा नी भागे रे, जतका कुकरा। हैं, जतका नी भागे हे? हाँ हो, जतका नी भागे हे, एक ठा बचे, एक ठा। हाँ? वही ओतका बेर नी बता रहे कि एक ठा कुकरा ला कुकुर हटक दे कके, वही ह बस बचे हे। त साला करिया ओकर संग काबर नाइंसाफी करत हस? उहू ला पिया ग्लूकोस अउ खेदार। अउ थोक थाक ग्लूकोस बचे होही ना, तेला पी के भाग जाव तुमन ओकरा ले। नी तो आत हन तुमन बा, आज तुमन ला कुकरी के जगह मा काट के बेचबो। चल रे अचू, आज फुल ठोकबो साले करिया ला, पूरा कर्जा म बोर दिस हमन ला। देवेंद्र मनहरे, विवान जांगड़े, इंद्र कुमार मरकाम, जयचंद रीवापार, कमल देवांगन चंद्रपुर, समीर खुटे देवा पाटले, तामेश्वर, नरेंद्र कुमार बिझवार, गौतम साहू मोंगरा, रोहित भास्कर पेंदरी, अश्वनी साहू, अभिषेक मांडले। अउ जे मन ला नाम लेवाना होही ते वीडियो ला शेयर करके कमेंट मार दिहा अपन नाम। अउ हमन के व्हाट्सएप ग्रुप में जुड़ना होही ते मन के लिंक कमेंट बॉक्स में हे।